रो 2 दिन से तो स्कूलों ने गेल छे सर आबि रहले रो कथी कहते सर 2 दिन से स्कूल के लेने लियो सर काल पूजा छले आ परसू सर परसों हमरा घर में फुलवा छले रो मंचितवा सुनै छ 2 दिन से बीमार छी रो हां तो डॉक्टर के नहीं देखलिएगा देखलिएगा तो कथी कहलकाओ खून में बियर कमी छे। रे बकना रहो तोरा बर शायरी कहलावे एगो शायरी कहि त सुना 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 सुनबे करबी है हां सुनबे नहीं ले सुन। जे भी जल्दबाजी में अपन शादी केलक वो अपन जिंदगी बिगाड़ लेलक। जे भी जल्दबाजी में अपन शादी केलक वो अपन जिंदगी बिगाड़ लेलक। रो जे जल्दीबाजी में शादी केलक अपन जिंदगी बिगाड़ लेलक आ जे सोच समझ के शादी केलक उ केक कर उखाड़ लेलक। ए खैनी तो अभी बना के देली की केल ही खैनी अभी तो खैनी ओकरा पानी वाला पानी ए पानी पीबा पहले पानी पिए से पहले एगो सवाल के जवाब दे। हां सवाल के नाम कथि से हो तो कहबे हमरा और के सुनबे। सवाल के नाम ई छे कि पानी पड़े छे त बिजली किया चमकै छे। ई तोरा अतबो न मालूम छौ कि कतो जमीन के बस जमीन सूखा नहीं रह जाए द्वार बिजली चमके है। ओ ई बात छै। अच्छा चल एगो और के सवाल के जवाब दे। मुंह और नाक के बीच के जगह कथी कहे है तोरा अतबो न मालूम है मुंह और नाक के बीच के आगे कहे मोच के पार्किंग। तोरा मालूम नहीं हो 7 बजे से दिल्ली के रेस छै ओते जा रहल छियै। रो ठीक से तू चल नहीं सकै छ जैसा बिल्ली के रेस लगवा की भेलो रो बस